प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं
शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय
मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ
ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतं। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं
नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं
भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं
निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ
प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय
विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय
भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं
नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं
भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणं भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं
निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ प्रचण्डतीक्ष्णं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय ममृपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा ॐ
प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतिष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम् ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय
विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा। ॐ प्रचण्डतीष्ट्रं विकटं महाबलं निशाचराणां भयदं विनाशकं भयानकं केसरणिं भुजङ्गिनं नमामि तं रक्तपदं महावृतम्। ॐ कालवक्त्राय भीषणाय मम रिपून् विघातय विघातय शीघ्रं शीघ्रं स्वाहा।